तुझे मथा बाजी बरसात कर दो। जालिमो कहाँ थी मुझे दुनिया ही उजाड़े चली। असां तोखे दुख ऐं मुड़स जो लाश डाच में ॾिनो आहे। अम्मा तू पंहिंजे सीने जे अंदर हेॾा वॾा दर्द लिकाए पंहिंजे चेहरे ते मुरकू पखेड़े असांखे खुशियूं ॾिनियूं। देखे आयत तो समझा बिठो हर दम विरद कया तो कि सजदा छो न कया। ओ अम्मा यार जड़ा बुख तमाम घणी लगी आ, तमाम घणी लगी आ। हाणे मूंखे इहो ॿुधा त तोखे मूंखे छा करणु खपे। अदा फड़ा यार दिमाग़ त मुंहिंजो बि कमु कोन थो करे। खुदा जो कसम अथव मां हथ थी वधाव हिनखे न मारियो। असां ग़रीबनि ते रहम कयो। लगे थो त तोखे पंहिंजी ज़िंदगी प्यारी न आहे। मुखा हिक सोहणी दिल घुरे थी दसो काॾे वञा। मुखा हिक सोहणी दिल घुरे थी दसो काॾे वञा। जिन्ह कया त हू मरे थी है दसो काॾे वञा। जिन्ह कया त हू मरे थी है दसो काॾे वञा। हाँ दरिया खान ही तहांजे पी जो कातिल आहे। अम्मा हाणे चाहे छा भी थी पए पंहिंजे पीउ जे खून जो पलांद जरूर कंदासीं। मां तव्हां सां कसम थो खणा त जेसी ताईं दरिया खान जो सिर न खणंदासीं तेसी ताईं मां बि पंहिंजी भेण ज़ैनब खे मुंहुं न ॾेखारींदुसि।